आज हूँ आमर पनीर आइटम सब आम सामान सब जोगेदेलु जहाँ जहाँ आवश्यक था बर्तमान आम गैस अन कर कड़े बसई चीनी टे पकईदेलु गोटा मसला पकईदेलु तेजपत्र पकईदेलु पिज पकईदेलु घाटिलु देखिपे जो पिज पूरा नाली होगा टमाटो पकईदेलु टमाटो पकईकी तक आम भल भाई घाटिदेलु अदा रसुण पेस्ट पकईलु हलदी गुंडा पकईलु लुण पकईलु मर्च गुंडा पकईलु ये सब गरम मसला टी चिकेन मसला और पनीर मसला यहाँ गोटे सिक्रेट मसला था सिक्रेट मसला पड़ा पुणी कुचर कुचर कर घाटी देलु भल मिक्स करदेलु मिक्स कर गाजर आमर कैप्सिकम कटा पकाला ग्रीन मटर आलू छणा पकईदेलु पुणी घाटिलु घाटी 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 पानी देलु पानी देला टिके समय गरम होला पनीर पकईलु पनीर की घाटी की गला आमर पनीर गुलगुल ब्यूटीफुल सुपर एक नंबर जबरदस्त।